के नीचे काट के फेंक दिले। अभी थोड़े सीन शूटिंग करे खातिर जाते हैं जौन की वीडियो अपलोड भी है। का नाम बा हो? डाकू टू ना डाकू का है। पहिलका पार्ट अभी अपलोड होके जाती है तो ओकरे में कुछ क्लिप बचर हुए तो वो वीडियो अपलोड भी है, जाके देख सकते यूट्यूब चैनल TW पलिया पर। बाकी जात ने वही शूटिंग में तब कई वीडियो अपलोड कर ले बनी कहीं तक जाके सब्सक्राइब कर दलो चैनल। का हो मुन्ना जी कुछ बोलो? दुखिया का सपोर्ट कर लो यार। गुंडा नहीं तनी हाउ बोल दो एगो डायलॉग जौन की कौन कहता कि कौन है अपन बोलो चर्चित वाला का जाने कौन एगो डायलॉग बोलन कि कौन कहता कि एथी राज खत्म हो गइल बा माफियन के काथी कैसे बोल कि सरदार के कौन थानेदार कहता कि राज माफियन के खत्म हो गइल बा। ये कहले रहन, ये कुछ कहले रहन वैसे न ठीक बा हो। याद नहीं है हमारा, याद नहीं खाओ इनका जोश याद पड़ी तले हम बताई तले भैया जी से एगो डायलॉग बोलवा ली बोला खुश में। भैया जी कुर्सी ले भैया जी नहीं पुलिस बनम तो गुंडा कर दी ना चले दे। अरे हई रंगदार बहुत देखले बनी हम अपन हमारा नियर दरोगा रहे न सबके रंगदारी बंद कर दे। वाह देखला हे प्रभु हे राम। चलो जात नहीं जा, बाय बाय, जय हिंद जय भारत।